बड़े दुख के साथ सूचित किया जाता है कि स्वर्गीय 500 व 1000 के बड़े भाई, 100 व 200 के पिताजी तथा 10, 20, 50 के दादाजी, 2000 के नोट अब नहीं रहे। भगवान उनकी आत्मा को शांति दे, आत्मा को शांति दे। स्वर्गीय 2000 रुपए के लिए 2 मिनट का मौन। देखो, गर्मी आ गई है ना, सलमान खान ने अक्षय कुमार ने 25 रुपए की कोल्ड ड्रिंक्स के लिए पहाड़ कूदेंगे। देखो, आपणे दुकान ती लाइन पी लेनी, फोकट की रिस्क नी लेनी ने, और क्या हाड़का भंगाड़ी बैठो। भाई साहब, कल मारा स्वर्गीय बासा को मिस कॉल आयो, मैं पाछो लगायो, तो ये कह रहा, "बेटा, जीवन में जितना पाप करना है नी, कर लो, दबा के करो, क्योंकि यहाँ नरक में जगह ही नहीं है। मैं भी दीवाला पे चढ़ी चढ़ी ने बैठा हाँ। क्योंकि जितना ज्यादा पाप करोगा नी, तो नरक में थोड़ी व्यवस्थित बैठवा की जगह मिल जाएगा। नहीं तो कम पाप करोगा, तो ऐसो दीवाला पे चढ़ी चढ़ी ने बैठना पड़ेगा। अब मैं नीचे उतरा तो लोग नीचे नहीं उतराते, बोले, 'हट, कम पाप करे, ऊपर ही बैठ।' ज्यादा पाप करने में अंदर व्यवस्थित बैठा थोड़ा। तो जितना जीवन में पाप करना है नी, खूब करो। जहाँ जानो है वहीं भी चल जाओ, आराम से मस्त, जितना पाप करना उतना करो। जय हिंद।